सुरक्षा करही। फेर ये सरकार जेन चाहे 32% आरक्षण ले लेके होय, चाहे हमर लइका मन के पढ़ाई लिखाई बर, कोनो सुध नहीं लेवत हे। आज हमन देखथन कि लइका मन बड़ मेहनत से ए एकलव्य विद्यालय म प्रवेश लेथे, अलग-अलग कंपटीशन एग्जाम और अलग-अलग प्रयास करके ओमन ह ए स्कूल म पहुंचथे। लेकिन देखथन कि जो शहर के स्कूल हे, जहां हमन उम्मीद करथन कि शिक्षा के व्यवस्था और शिक्षा के स्तर बहुत अच्छा होही, पर जस्ट ओकर अपोजिट आज यहाँ शिक्षा के स्तर बहुत नगण्य है। कभी शिक्षक नहीं रहे, कभी वहाँ आवासीय व्यवस्था नहीं है, कभी सुरक्षा के व्यवस्था नहीं है। ये हमर लइका मन के भविष्य के खिलवाड़ है, क्योंकि शिक्षा ही एक व्यक्ति के आधार है ओकर जीवन के, कि वो कैसे जीवन जी। जब कोनो शिक्षा पा लेथे तो ओकर जीवन स्तर में सुधार आथे, वो अच्छा नौकरी पाथे। ये हमर बात न माने, नहीं तो हमर लइका मन के भविष्य अइसने ही अंधकार में रही। और जब तक हमन ये बात ला नहीं समझबो कि हमर हक हरे, हमर अधिकार है, ये कोनो भीख नो हरे। अगर शिक्षा कोनो व्यक्ति के लिए ओकर जीवन के सबसे मूलभूत अधिकार है, आज शिक्षा के स्तर ला बढ़िया करके हम अपन जीवन के स्तर ला अच्छा कर सकथन। और ये बात ला मैं आप जन तक पहुंचा रहा हूँ, आप सबों से निवेदन कर रहा हूँ कि ये बात ला गंभीरता से लेवो और अपन लइका मन के हित में आगे आओ और ज्यादा से ज्यादा पालक मन ला लेके आओ। कल मुख्यमंत्री आवत हे, उहू ला ये बात पता चले कि हमन अपन लइका बर अगर एक वक्त के रोटी ला छोड़ सकथन, तो कोनो लड़ाई ला लड़े बर मुख्यमंत्री के दुआरी ला घलो साथ रहन। ये बात तो आप मन ला बताए ला पड़ही। ये बात के साथ आप जम्मो झन ला सेवा जोहार करत, जय जोहार करत, मैं अपन बात ला विराम दूं। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। जोहार छत्तीसगढ़। आज के मंच